अस्सलाम वालेकुम नाज़रीन कराम। इमरान खान ने 14 अगस्त पर पाकिस्तानी कौम के नाम इंतहाई अहम पैगाम जारी किया है और इमरान खान ने एक कंपैरिजन रखा है पाकिस्तान का और बांग्लादेश का, और ये बताया है कि बांग्लादेश के अंदर क्या हो रहा था, वहाँ की आवाम ने हसीना वाजिद के साथ क्या किया है और पाकिस्तान में पाकिस्तान की आवाम के साथ क्या किया जा रहा है, और जब ये आवाम बाहर निकलेगी तो ये आवाम अपने हुक्मरानों के साथ क्या करेगी। और आखिर में इमरान खान ने पाकिस्तान की आवाम से एक बहुत बड़ी अपील भी कर दी है। और आज 14 अगस्त को इस्लामाबाद के अंदर बहुत बड़ी रैली भी निकाली गई है, कल रात को भी निकाली गई थी। इसके अलावा करक के अंदर और शेर अफजल खान मरवत ने बहुत बड़ा जलसा किया है। बहुत बड़ी तादाद के अंदर लोग निकले हैं और निकल कर उन्होंने इमरान खान के लिए आवाज़ उठाई है कि इमरान खान को रिहा किया जाए। कुछ और अहम खबरें भी हैं, वो भी आपके साथ शेयर करूंगा। सबसे पहले बात करते हैं इमरान खान के पैगाम के ऊपर जो 14 अगस्त को इमरान खान ने अपनी कौम के नाम जारी किया। इमरान खान ने कहा कि मैं इंतहाई अहम और नाजुक मौके पर आपसे मुखातिब हूं। हमारा मुल्क एक नाजुक मोड़ के ऊपर खड़ा है। इमरान खान ने कहा कि पाकिस्तान अंग्रेजों से आज़ादी के 77 साल बाद भी अशराफिया के कब्जे में है। मजीद कहा कि इस अशराफिया का पाकिस्तान में कुछ भी नहीं है, ना इनके बच्चे पाकिस्तान में है, ना इनका घर पाकिस्तान में है, ना इनका कारोबार पाकिस्तान में है और ना इनका पैसा पाकिस्तान में है। ये कहा कि ये सिर्फ लूट मार के लिए यहाँ पर बैठे हैं, गरीबों का खून चूस रहे हैं, जिससे हमारी मुआशी हालत बद से बदतर होती जा रही है। ये भी कहा कि बांग्लादेश ने अपनी मुख्तसर सी तारीख में दूसरी बार आज़ादी हासिल की है। ये इमरान खान ने कहा कि बांग्लादेश ने अपनी मुख्तसर सी तारीख में, यानी कि 1971 में हमसे अलहदा हुआ था बांग्लादेश, और तब से लेके अब तक बांग्लादेश ने दूसरी मर्तबा आज़ादी हासिल की है और पाकिस्तान के मुआशी हालात बांग्लादेश से ज़्यादा ख़राब है। बांग्लादेश के मुआशी हालात बेहतर होने के बावजूद भी बांग्लादेश की आवाम ने जुल्म को बर्दाश्त नहीं किया। वो जुल्म के सामने खड़े हो गए और हसीना वाजिद को अपना मुल्क छोड़कर भागना पड़ा। इमरान खान ने कहा कि यहां तक कि हसीना वाजिद ने अपनी मर्जी का आर्मी चीफ लगाया, अपनी मर्जी का पुलिस चीफ लगाया और पूरे का पूरा निजाम अपने कब्जे के अंदर किया। इसके बावजूद भी आवाम खड़ी हो गई और हसीना वाजिद को कोई भी ना बचा सका। इमरान खान ने कहा कि हसीना वाजिद ने मुल्क के अंदर अमरीयत नाफज की हुई थी। यह भी कहा कि खालदा जिया की जमात को इलेक्शन तक ना लड़ने दिया गया और उनकी जमात के अंदर यह हिम्मत ही नहीं थी कि वो इलेक्शन लड़ते, यानी कि इतना बांग्लादेश के अंदर अपोजिशन को दीवार के साथ लगा दिया गया था। फिर कहा कि पाकिस्तान में सख्तियों और पाबंदियों के बावजूद पाकिस्तान तहरीक इंसाफ ने ना सिर्फ इलेक्शन लड़ा बल्कि पूरे मुल्क के अंदर कामयाब भी हुई और भारी तादाद के अंदर लोगों ने बाहर निकलकर 8 फरवरी को पाकिस्तान तहरीक इंसाफ को वोट दिया। इमरान खान ने कहा कि पाकिस्तान में मौजूदा हुकूमत जिस किस्म के मजालम पाकिस्तान तहरीक इंसाफ पर ढा रही है, तारीख में इसकी मिसाल नहीं मिलती। अपनी पूरी पार्टी और पूरी कौम के निडर और डट जाने वाले तमाम लोगों को खराज तहसीन पेश करता हूं। 8 फरवरी को आपने भारी तादाद में पाकिस्तान तहरीक इंसाफ को वोट दिया। ये जाली निज़ाम आज तक आपके वोट तब्दील करने के ऊपर लगा हुआ। यानी कि इमरान खान ने कहा कि इतनी बड़ी तादाद में आप लोगों ने बाहर निकलकर वोट दिया है, डब्बे भरे हैं, कि ये जाली निज़ाम आज तक आपके वोटों को तब्दील करने के ऊपर लगा हुआ है। ये कहा कि जिस पार्टी को आपने वोट दिया उसकी बजाय जाली हुकूमत मुसल्लत कर दी गई जो कि सिर्फ और सिर्फ अशराफिया के नुमाइंदे हैं। बांग्लादेश के बारे में मजीद इमरान खान ने कहा कि बांग्लादेश में हसीना वाजिद ने सारी अपोजिशन को दीवार से लगाया। बिल आखिर उनकी फौज ने अपनी आवाम पर गोली चलाने से इनकार कर दिया, अपने आवाम के साथ खड़ी हो गई और यहाँ पाकिस्तान में जुल्म और जबर की हुकूमत ने इंसानी हकूक़ की खिलाफ वर्जियों की परवाह तक ना की और अपनी आवाम पर जुल्म के पहाड़ तोड़े। मजीद कहा कि हुकूमतें हमेशा आवाम की फलाह बहबूद के लिए काम करती हैं, जबकि पाकिस्तान दुनिया में पहली मिसाल है जहाँ हुकूमत अपने मफादात और अपनी ज़ात को सामने रखकर कानून साजी करती है और अपने आप को फ़ायदा पहुँचाने के लिए ये आइनी हदूद भी क्रॉस कर देते हैं, यानी कि उससे बाहर निकल जाते हैं। मजीद कहा कि इस वक्त तमाम अदारे तरक्की की बजाय तंजली की तरफ जा रहे हैं, हत्ता कि फॉर्म 47 की जाली हुकूमत अब चीफ जस्टिस के साथ मिलकर ऐसे फैसले और ऐसे कानून बना रही है कि इससे आइन का वजूद खतरे में आ गया है। ये कहा कि ये लोग आज़ाद अदलिया को गुलाम बनाना चाहते हैं, जिससे अदलिया मुकम्मल तौर पर तबाह हो रही है और इसके असरात जिंदगी के हर शोबे पर पड़ रहे हैं।
جس کی وجہ سے لوگ مایوس ہو رہے ہیں. پاکستان میں نوجوانوں کا مستقبل سیاہ ہوتا جا رہا ہے, ان کی امید ختم ہو رہی ہے. جس ملک کے نوجوانوں کی امید ختم ہو جائے اس ملک کا کوئی مستقبل نہیں ہوتا, اور جو قومیں اپنے مستقبل کو اپنے سامنے ایسے زوال پذیر ہونے دیتی ہیں وہ مٹ جاتی ہیں. لہٰذا میرے پاکستانیوں, انگریزوں سے آزادی کے اس موقع پر میں پوری قوم کو پیغام دینا چاہتا ہوں کہ آپ حقیقی آزادی کے لیے خود کو تیار کریں. مزید عمران خان نے کہا کہ آزادی حاصل کرنے کے لیے بہت سی مشکلات برداشت کرنا پڑتی ہیں. آزادی پلیٹ میں رکھ کر نہیں ملتی, آزادی کے لیے خون اور جیل کی قربانی دینا پڑتی ہے. میں 1 سال سے زائد عرصے سے جیل کے اندر بند ہوں, لیکن جیل مجھے میرے موقف سے پیچھے نہیں ہٹا پائی. میں آج بھی مضبوطی کے ساتھ کھڑا ہوں. جس دن 5 اگست کو عمران خان کو گرفتار کیا گیا تھا نا, اس دن پاکستان کے اندر بڑے بڑے صحافی, بڑے بڑے دانشور, جن کو یہ لگتا ہے کہ ہم ہی اکلے کل ہیں پاکستان کے اندر اور کسی کو کچھ پتہ ہی نہیں ہے کہ گراؤنڈ کے اوپر کیا ہو رہا ہے, وہ یہ کہتے تھے کہ عمران خان جیل کی سختی برداشت نہیں کر سکے گا, عمران خان پاؤں پڑ جائے گا, عمران خان کمپرومائز کرے گا, ڈر جائے گا, جھک جائے گا, اور بالآخر ڈیل کر کے عمران خان باہر آ جائے گا. اور آج 1 سال سے زائد عرصہ ہو گیا اور عمران خان اندر سے کیا کہہ رہے ہیں؟ عمران خان اپنی قوم سے یہ کہہ رہے ہیں کہ مجھے 1 سال سے زیادہ عرصہ ہو گیا ہے, جیل کی سختیاں بھی مجھے میرے موقف سے پیچھے نہیں ہٹا سکیں. میں آج بھی مضبوطی کے ساتھ اپنے موقف کے اوپر ڈٹ کر کھڑا ہوں. عمران خان نے کہا کہ میں آپ سب کو پیغام دینا چاہتا ہوں کہ ایلیٹ کیپچر اشرافیہ کے قبضے سے اس ملک کو آزاد کروانے کے لیے ہر قسم کی قربانی کے لیے تیار رہیں. آج ملک بھر میں پاکستان تحریک انصاف کی جانب سے احتجاجی کال دی گئی ہے, اور اگر موجودہ ادارے تباہ کرنے کا سلسلہ جاری رہا تو میں آپ کو جلد ملک بھر سے اپنی حقیقی آزادی کے لیے گھروں سے نکلنے کی کال دوں گا. عمران خان نے کہا کہ جب میں وہ کال دوں گا اس کے بعد آپ نے تب واپس جانا ہے جب آپ حقیقی آزادی حاصل کر لیں گے. ہم ملک کو اپنی نظروں کے سامنے تباہ نہیں ہونے دیں گے. ہم اس ملک میں آئین اور قانون کی حکمرانی تک اپنی جدوجہد جاری رکھیں گے. یہ جدوجہد مافیا سے آزادی کی ہے, لا قانونیت اور فسطائیت سے نجات کی ہے. یہ سارے کا سارا پیغام تھا جو عمران خان نے 14 اگست کے اوپر دیا. اب آگے آ جائیں, کچھ اور اہم چیزیں ہیں وہ بھی آپ کو بتانی ہیں. کل رات کو یعنی کہ 13 اگست کی رات کو اسلام آباد کے اندر, لاہور کے اندر, کراچی کے اندر, پنڈی کے اندر, سیالکوٹ کے اندر, فیصل آباد کے اندر, بڑے بڑے شہروں کے اندر پاکستان تحریک انصاف نے احتجاج کی کال دی ہوئی تھی, اور لوگ باہر نکلے. لاہور لبرٹی چوک پہ میں نے خود ایکسپیرینس کیا, الحمدللہ سب پر امن رہا. کچھ جگہوں پہ پولیس نے شیلنگ بھی کی کچھ شہروں میں, لیکن لاہور میں پورا امن تھا. مسئلہ صرف یہ تھا کہ نہ عمران خان کا آپ نعرہ لگا سکتے ہیں, نہ عمران خان کا نام لے سکتے ہیں, نہ تحریک انصاف کا جھنڈا بلند کر سکتے ہیں. جو بھی یہ کرتا تھا پولیس کو پکڑ لیتی تھی. گویا ایسے محسوس ہو رہا تھا کہ شاید یہ کام کرنا پاکستان کے اندر جرم بن گیا ہے, ایسا محسوس ہو رہا تھا. اچھا, اس کے اوپر ایک نوجوان صحافی ہیں شاکر محمود اوان, انہوں نے ایک ٹویٹ کیا ہے, وہ میں آپ کے سامنے رکھتا ہوں. ٹویٹ انہوں نے کیا ہے, نیچے ایک تصویر لگی ہوئی ہے جس میں پنجاب اسمبلی کے اپوزیشن لیڈر ہیں, ان کے ساتھ ایک بندہ ہے, اس نے پاکستان تحریک انصاف کا جھنڈا پکڑا ہوا اور پولیس والا اس کو پکڑ کر لے کر جا رہا ہے. یعنی کہ اپوزیشن لیڈر کے سامنے اس بندے کو اجازت نہیں ہے کہ وہ تحریک انصاف کا جھنڈا پکڑ سکے. تحریک انصاف اس وقت مخصوص نشستوں کے فیصلے کے بعد قومی اسمبلی کے اندر سب سے بڑی پارٹی ہے. پنجاب کے اندر ان کے پاس سیٹیں ہیں, سندھ کے اندر ان کی نمائندگی ہے, خیبر پختونخوا میں 2/3 سے زیادہ اکثریت کے ساتھ ان کی حکومت ہے, بلوچستان میں ان کی نمائندگی ہے, لیکن تحریک انصاف کا جھنڈا اٹھانا جرم بنا دیا گیا, اسپیشلی پنجاب کے اندر. یہ آپ اندازہ لگا لیں. تو نوجوان صحافی شاکر محمود اوان نے لکھا اپنے ٹویٹر کے اوپر کہ مریم نواز شیخ حسینہ واجد بن چکی ہیں. آزادی کے دن جس طرح فسطائیت دکھائی ہے وہ تاریخ میں سیاہ حروف پہ لکھی جائے گی, اور کسی صوبے میں کسی کو کوئی مسئلہ نہیں, لیکن پنجاب میں جشن آزادی سوگ میں تبدیل کر کے رکھا ہے. ویسے سندھ میں بھی یہ کام کیا گیا ہے, تحریک انصاف کو جھنڈا بلند نہیں کرنے دیا گیا. آگے آ جائیں جی. کرک کے اندر آج بہت بڑی تعداد کے اندر عوام اکٹھی ہوئی ہے. وہاں کے MNA ہیں شاد کھٹک, انہوں نے آج جشن آزادی کے موقع پر اپنی عوام سے خطاب کیا. اس کے علاوہ جو آج ایک بہت بڑی پولیٹیکل گیدرنگ ہوئی ہے وہ شیر افضل خان مروت نے کی اپنے حلقے کے اندر. بہت بڑی تعداد کے اندر لوگ نکلے ہیں اور انہوں نے نعرہ لگایا ہے کہ عمران خان کو رہا کیا جائے. انہوں نے کہا ہے کہ نہ وہ باغی نہ غدار, قیدی نمبر 804. پشاور کے اندر بہت بڑی تعداد کے اندر لوگ نکلے ہیں, غالباً 500 فٹ لمبا پاکستان کا اور پاکستان تحریک انصاف کا جھنڈا آج پشاور کے اندر لہرایا گیا ہے. علی امین گنڈا پور کی طرف سے آج ایک بڑا اہم اعلان کیا گیا ہے
पाकिस्तान के कौमी हीरो अरशद नदीम के लिए। उन्होंने कहा कि हम उसको 50 लाख रुपए देने के लिए जा रहे हैं, लेकिन ये 50 लाख अवाम के पैसों से नहीं दूंगा, बल्कि हम खुद देंगे। उन्होंने कहा कि ये 50 लाख अवाम के टैक्स पेयर के पैसों में से मैं नहीं दूंगा, वो अवाम का पैसा है, मैंने इनाम देना है तो मैं खुद दूंगा। अभी एक दिन कबल मरियम नवाज साहबा गई हैं, उन्होंने चेक दिया अरशद नदीम को, गालबन करोड़ों में था, 1 करोड़ का था या 10 करोड़ का था, मैं अभी भूल रहा हूं। वो पैसा सारे का सारा पाकिस्तान की अवाम का था। शहबाज शरीफ साहब ने जो पैसे दिए वो पाकिस्तान की अवाम के हैं। बड़ा ही मजा आता अगर शहबाज शरीफ साहब ये कहते कि हम शरीफ खानदान के पास पैसे कमी है। बिल्कुल कमी नहीं है, बहुत पैसे इनके पास, खुद अपनी जेब से पैसा देते तो फिर बात बनती है, जिस तरह ये अली अमीन गंडापुर ने किया। बहरहाल देखेंगे मुस्तकबिल में कि अली अमीन गंडापुर अपनी जेब से देते भी हैं या नहीं देते, और अगर नहीं देंगे तो मैं आपको जरूर बताऊंगा कि उन्होंने नहीं दिए, क्योंकि फिर मामला तो दोनों तरफ बराबर होना चाहिए ना। तो उम्मीद है कि उन्होंने ऐलान किया है तो वो जरूर देंगे। आगे आ जाए जी, जुल्फी बुखारी की तरफ से एक बड़ा अहम ऐलान किया गया है। उन्होंने कहा कि बहुत जल्द इमरान खान की रिहाई के लिए यूरोपियन पार्लियामेंट से करारदाद मंजूर करवाएंगे। ये जुल्फी बुखारी ने बात की। इसके अलावा एक और खबर है पंजाब असेंबली से। पंजाब असेंबली के जो पार्लियामेंट लीडर हैं हाफिज फरत अब्बास, उन्होंने अपने ओहदे से इस्तीफा दे दिया है। उनकी जमानतें मनसूख हुई हैं, जिसको वजह से उन्होंने कहा जी मैं अब मजीद शायद अपनी जिम्मेदारियां इस ओहदे के ऊपर जारी ना रख सकूं, क्योंकि इसके लिए फ्रंट से लीड करना पड़ता है। लिहाजा ये मामला अब सुबह इमरान खान के सामने रखा जाएगा। देखते हैं कि इमरान खान क्या फैसला करेंगे। आखिर में जी, सरवर बारिश साहब ने एक बहुत बड़ा इंकशाफ किया है। पहले उन्होंने नवाज शरीफ साहब का हल्का खोला था, फिर ओन चौधरी वाला सलमान अकरम राजा का हल्का खोला था। अब उन्होंने कहा है कि जो भी हल्का खोलते हैं अजीबोगरीब किस्म की सूरत हाल सामने नजर आती है, और ऐसा लगता है कि ये इलेक्शन नहीं, ये कोई और ही चीज थी जो पाकिस्तान के अंदर हुई है। आप सबका बहुत बहुत शुक्रिया। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान के अवाम और पाकिस्तान के इदारे पाइंदाबाद।